राज्य सरकार के कृषक उन्नति योजना के तहत आज दंतेवाड़ा जिला के किसान मन ला एक साथ 25 करोड़ रुपए से ज्यादा की राशि उनकर खाता में जमा कराए गिस। ए मौका में वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए होए कार्यक्रम में दंतेवाड़ा के किसान मन रायपुर के किसान मन से भी जुड़िन। संगे संग दंतेवाड़ा में विधायक चैतराम अटामी ह किहिन कि मोदी के गारंटी ला मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पूरा करे बर लगातार प्रयास करत हें और एमे सफल भी होवत हें। हमारे पूरे छत्तीसगढ़ प्रदेश में ये मोदी जी की गारंटी को पूरा करते हुए हमारे प्रदेश के यशस्वी माननीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी ने जब चुनाव के पहले भारतीय जनता पार्टी ने घोषणा पत्र में लाया था, हम किसानों का दाना दाना धान खरीदी करेंगे और प्रति एकड़ 21 कुंटल धान खरीदी करेंगे और मोदी जी के जो 2183 रुपया खरीदी किए हैं और अंतर की राशि था, हमारे यहाँ के पार्टी ने घोषणा किया था 3100 रुपया में हम धान खरीदी करेंगे और अंतर की राशि देना था और एक मुश्त देने की पार्टी ने घोषणा किया था। जैसे ही सरकार बना, सरकार बनते ही आज पूरे प्रदेश भर में हमारे केंद्रीय मंत्री मुंडा जी ने आए हैं और कुछ ही देर में सभी किसानों के खाता में अंतर की राशि डालने वाले हैं, स्थानांतरण खाते में राशि आने वाला है और हमारे दंतेवाड़ा जिला में 25 करोड़ रुपया आज 25 करोड़ 32 लाख 600 कुछ राशि यहाँ पर डलने वाला है। ये बहुत ही खुशी की बात है कि इतने सारे पैसा किसानों के खाते में जा रहा है। दंतेवाड़ा के विधायक चैतराम अटामी के कहना रहिस कि भाजपा सरकार ह जतका भी घोषणा करे हे, ओला एक के बाद एक पूरा करे बर लगातार प्रयास करे जात हे। अवइया दिन म घलो भी किसान, मजदूर, आदिवासी, महिला, हर वर्ग, हर समुदाय के फायदा बर कदम उठाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।